राम राम जी सारा नै। आज के व्लॉग की शुरुआत मम्मी के साथ। उठी, देख्या रसोई, मम्मी चाय बनाण लाग री। पापा और देव और दादी की मन्नै दिखाई मैं दी, मखा देखो मम्मी, सारंग आया है। देव टोपियां में पड़न था, जणू इसके मैं चलागा, पापा सूते पड़े थे। और उसके बाद मन्नै अपना सामान निकाला, थोड़ा सा करना था काम, छत पर पहुंच गई। फिर देव लेके आया गद्दा, बोल्या, "ले इस पर बैठ जाइयो।" फिर मैं अपना काम कर लागी, मन्नै पटक्या सामान और लागी निशान लगाण। फिर दादी आई कटोरी लेके, बोली, "बेटी, वा चिड़िया तो आ की जा ली?" मखा दादी, आ ली, वा तो तेरी बाट देखी, तू लेट आई है। फिर झाड़ू पोछा करया और उसके बाद मैं नहा धो के हो गई तैयार। फिर मन्नै पहरया अपना यो सूट, उसके बाद करवा के धागे बांधे और चल दिए थे पूजा खातर। हम निकल लिए घर तै, जाणा था एक ताई और के घर नै। मखा उड़ै इकट्ठे सुन लेंगे सब कहाणी। फिर हम फटाफट चले और पहुंच गए ताई और के घर नै। उड़ै देख्या ताई अलमारी में बेरा ना के काढण लाग थी। मन्नै ताई के पैर छुए, आशीर्वाद लिया, ताई नै बढ़िया बढ़िया आशीर्वाद दिया। उसके बाद या मेरी छोटी सी भतीजी है। फिर मन्नै इसती उठाया गोद में, मखा आजा बेटी, कित रहवै तू, बेरा दिखदी कोनी। फिर या मम्मी मम्मी करण लागी। उसके बाद या आड़ै काणी की तैयारी होती, उसनै देखण लागी थी। मखा बालकां तो सब क्यां में आगै पाणा है। फिर हम बैठ गए थे कहाणी खातर, फटाफट कहाणी सुणी और फिर सूरज नै पाणी देण लगे, सूर्य देवता को नमस्कार। और फिर हमनै हाथ जोड़े और भगवान तै भी प्रार्थना करी। फिर कहाणी सुणी थी, दाणे थे वो जो एक पॉलीथीन में घाले मम्मी और ताई नै और देव ती पकड़ा दिए। उसके बाद मन्नै ताई ती एक चुंदड़ी उढ़ाई और पैसे दिए और आशीर्वाद लिया। ताई नै घणा प्यारा प्यारा आशीर्वाद दिया, मखा ताई, दो बार आशीर्वाद दे दिया है। फिर हम निकल लिए अपने घर की खातिर। उसके बाद हम तैयार तो थे, चल दिए अपने बुआ के घर। बुआ हमनै देख के हो गई थी कि जमा राजी। बुआ बोली, "एकदम न्यू क्यूकर सरप्राइज दिया?" मखा देख ले बुआ। फिर मैं मिली अपनी जेठानी तै, सब देख के जमा राजी हो गए थे। फिर हम बैठे, बात करी। उसके बाद फिर बड़ी बुआ भी उरै आ गई थी। फिर मन्नै अपने बैग में तै निकाले सूट और बुआ और ती पकड़ाए। पहले नंबर था बड़ी बुआ का, मखा ले बुआ, ग्रहण कर। फिर बुआ नै पकड़े, उसके बाद पैसे देण लगी। बुआ बोली, "ना बेटी, इतने कोनी लूं, इतने कोनी लूं।" मखा बुआ, ले ले, ले ले, आज तो व्रत का दिन है। फिर नंबर आया छोटी बुआ का, फिर मन्नै दोनों बुआ का आशीर्वाद लिया। उसके बाद या छोटी सी बच्ची थी जिसनै मेरे फोन में वीडियो बना बना कति गदर मचा दिया था। मखा बालकां कै तो फोन हाथ में आ जाओ, कति बेगिन करते हैं। म्हारे टाइम में तो हमनै इस उम्र में बेरा भी कोनी था फोन के हो है। इसनै मेरी भी छोटी छोटी क्लिप बना राखी थी जो कि बहुत ही बढ़िया बनाई थी। मखा छोटी छोरी नै चाला कर दिया। घर नै आ गए थे, टाइम हो गया था शाम का। मन्नै अपनी थाली तैयार करी, चांद निकलण की बाट थी, प्यास बहुत जोर की लाग रही थी, रेडी भी हो गई थी। फिर ऊपर चल गए चांद नै देखण, तैयार हो गई थी, साड़ी सूड़ी पहर फिर चल दिए चांद नै देखण। मखा देव, ढंग की वीडियो बना दिए कोई। थाली का और कपड़्यां का थोड़ा ध्यान करके आराम आराम तै मैं ऊपर पहुंची और फिर चांद निकला था। ऊपर जाते फिर हमनै पूजा वगैरह करी थी। मखा ओ जल्दी जल्दी निपटा दूँ, सारा दिन हो गया प्यासी मरती नै। फिर पाणी पूणी पिया मन्नै भी और फिर अपना व्रत खोल्या। उसके बाद दादी ती मान सम्मान खातर सूट दिया और करवा दिया। दादी बोली, "बेटी, रुपये तो घणे ल्याई।" मखा कोई ना दादी, अपने घर की बात सै। फिर दादी नै भी आशीर्वाद दिया। फिर बारी आई मम्मी की, मन्नै मम्मी ती अपना सूट दिया और करवा दिया और मम्मी नै भी आशीर्वाद दिया। और फिर खाणा।